जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कई जगहन म ईडी के छापा, आईएएस अन्बलगन पी के घर म छापा, दुर्ग, भिलाई, बिलासपुर, कोरबा, महासमुंद म कारोबारी के ठिकानन म घलो होही कार्रवाई। पुलवामा के मझौमा म पटरी ले उतरिस यात्री ट्रेन, सबो यात्री सुरक्षित। बिहार म जाति जनगणना के खिलाफ दायर याचिका पर आज होही सुनवाई। पुरुष हॉकी विश्व कप 2023 के आज ले होही शुरुआत। तो निशा शर्मा सुसाइड केस म शीजान के जमानत बर आज होही फैसला। अंजलि एक्सीडेंट केस म आरोपी ऊपर लगही हत्या के धारा, गृह मंत्रालय ह दिल्ली पुलिस ल दीस निर्देश। झारखंड के पश्चिमी सिंहभूमि जिला म आईईडी धमाका, सीआरपीएफ के तीन कमांडो शहीद, घायल। महाराष्ट्र के नासिक म भीषण हादसा, बस अउ ट्रक के आमने-सामने टक्कर, 10 के होइस मौत। सुकेश ह एलजी ल लिखिन फेर पत्र, केजरीवाल अउ जैन ऊपर लगाइस मानसिक प्रताड़ना के आरोप। सुप्रीम कोर्ट आज शिवसेना गुट के याचिका बर करही सुनवाई। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।